मर्यादा के एगो सीमा होला और वही सीमा के तहत पत्नी अर्धांगिनी कहल जाले, पति के आधा अंग। और अपने आधा अंग के काटे के गलती कोनो मूर्ख ही कर सकेला। सुबह के भूलल अगर शाम के घर वापस आ जाए तो ओकरा के भूलल ना कहल जाला। जा अपन घर संभाला। हम तोहरा के चले के नहीं कहब और न तो तोहरा के यहाँ रहे खातिर हम आज्ञा दे सकिला। बाकी तोहार जैसन फैसला। सिंदूर के सम्मान ही एक औरत के चौखट से मरकट तक ले जाले। बस एगो बिनती बा कि आज से हमने के रिश्ता तेवर पहुंचाई के ना, बल्कि माई बेटा के रही।